गुरुवार को नॉर्थ बंगाल के रायगंज में लिटरेरी फेस्टिवल और लिटिल मैगजीन फेयर उत्तरेर हवा शुरू हुआ। वेस्ट बंगाल बांग्ला एकेडमी और डिस्ट्रिक्ट इंफॉर्मेशन एंड कल्चरल डिपार्टमेंट उत्तर दिनाजपुर द्वारा शुरू किया गया ये फेस्टिवल और मेला 7 दिसंबर तक रायगंज के सुरेंद्रनाथ कॉलेज के कैंपस में चलेगा। फेस्टिवल का उद्घाटन वेस्ट बंगाल बांग्ला एकेडमी के प्रेसिडेंट और हायर एजुकेशनल और स्कूल एजुकेशन मिनिस्टर ब्रत बसु ने किया। वेस्ट बंगाल कंज्यूमर प्रोटेक्शन मिनिस्टर विप्लव मिश्रा ने नॉन कन्वेंशनल और रिन्यूएबल एनर्जी सोर्स डिपार्टमेंट के मिनिस्टर मोहम्मद गुलाम रब्बानी, उत्तर दिनाजपुर जिला परिषद प्रेसिडेंट पंपा पाल, एमएलए कृष्ण कल्याणी गौतम पाल, राइटर अबुल बशर, सुबोध सरकार, प्रचेत गुप्ता, नलिनी बेरा, राम कुमार मुखर्जी और दूसरी जानी मानी हस्तियां स्पेशल गेस्ट के तौर पर मौजूद थीं। इस 3 दिन के फेस्टिवल और मेले में 500 से ज्यादा कवि और राइटर हिस्सा लेंगे। हिमांशु दास की रिपोर्ट, उत्तर दिनाजपुर, पश्चिम बंगाल से। হাজার লোক করে, আমি কি করব? আমরা উত্তর দিনাজপুর জেলাবাসী অত্যন্ত খুশি, আনন্দিত, গর্বিত এবং আপ্লুত। এই সাহিত্য উৎসবটি লিটিল ম্যাগাজিন, আমি মনে করি উত্তরবঙ্গের সাহিত্য উত্তরের হাওয়া, এই উৎসবটির জন্য আমাদের উত্তর দিনাজপুর জেলাকে বেছে নেওয়া হয়েছে, আমাদের সুরেন্দ্রনাথ কলেজকে বেছে নেওয়া হয়েছে। আমরা উত্তর দিনাজপুর জেলাবাসী এবং সুরেন্দ্রনাথ কলেজের সকল কর্তৃপক্ষ, আমাদের প্রিন্সিপাল সহ আমাদের এই কলেজের সকল ছাত্রছাত্রীরা আমরা উত্তরবঙ্গের সমস্ত আনন্দিত এবং আপ্লুত। এবার রায়গঞ্জে ধন্যবাদ পশ্চিমবঙ্গ সরকারের আমাদের শিক্ষা দপ্তরের মাননীয় মন্ত্রী ব্রাত্য বসুকে। সেটাই আমাদের আজকের এই লিটিল ম্যাগাজিন, এই সাহিত্য উৎসবের জন্যই কিন্তু আজকে এই সুরেন্দ্রনাথ কলেজে এত সুন্দর একটি চাঁদের হাট বসেছে। বিভিন্ন আমাদের 8টি জেলার বিভিন্ন অনুষ্ঠানের উপস্থিত রয়েছে, আমাদের সাহিত্য সম্প্রদায়ের উপস্থিত রয়েছে। এটা আমাদের প্রত্যেকের কাছে গর্বের। আজ